पहली सैलरी। पहली। आज योग क्लास के पैसा मिलिस हे। कतना हे बता तो। सीजी के पारस। सब्बो लइका पिचका अउ जवान सियान मन ला जय जोहार। मोर यूट्यूब चैनल सीजी के पारस में आप मन के स्वागत हे। ए मोर नवा चैनल हरे, मोर जुन्ना चैनल संस्कृत व्लॉग के नाम से हेबे, जेमा मैं संस्कृत अउ हिंदी में वीडियो बनात हूँ। आज हरे 19 सितंबर अउ आज हमर सीजी के पारस में 5000 सब्सक्राइबर पूरा हो चुके हे। एकर लिए आप मन ला बहुत बहुत जो है मैं दिल से धन्यवाद करत हूँ। आप मन इतना सपोर्ट करो तेकर लिए, अउ आगे भी इसने सपोर्ट करत रहू ताकि हमन 5000 नहीं अउ 50,000 अउ फिर अउ आगे आगे बढ़ते जावन। सुबह के 9 बजे हे, नाश्ता करे बर मैं आया हूँ इडली सेंटर। आज कल ढोकला रिहिस, आज इडली हे, इडली खाना हे बहुत दिन बाद। बीच में सर्दी हो गे रिहिस, त ये सब चीज ला खाए बर छोड़ दे रहेंव मैं, हाँ, काबर कि परहेज करना बहुत जरूरी है, अगर नहीं करहूँ तो फिर बहुत दिक्कत होथे, तो अब खाहूँ। लेकिन ये मात्र 10 रुपए के इडली हरे, सांभर अउ चटनी हरे, तो बहुत भाई बढ़िया लगथे इनकर इडली ह। ये जगह अगर आप मन नवापारा म आथो त ये सामने हे नगर पालिका, ये जगह के इडली ला आप मन खा सकते हो। पैसा वसूल इडली हरे। गाड़ी ला धोवाना है, अभी जाना है हमन ला कहूँचो। हमारा गाड़ी धोया जा रहा है क्योंकि हमें जाना है आज कहीं पर योग कराने के लिए। देख सकथो हमार गाड़ी मस्त धुल चुके हे सीजी के पारस। अभी हमन आ गए हैं नवा रायपुर में। आज मैं आ चुके हूँ राखी गांव में और पीछे गणेश बैठे हैं। यहाँ पे आए रहेंव मैं योग सिखाए बर। जे मन ला योग सिखाहूँ, ओमन ला कैमरा में नहीं आना रिहिसे, तेकर सेती ओकर मन के वीडियो नहीं बना पाहूँ। योग सिखाए के कार्यक्रम हो चुके हे, कुछ ट्रीटमेंट के तौर पे योग सिखा रहे हूँ। यहाँ पे देख सकथो, देखो राखी गांव हरे, सेक्टर 25 नवा रायपुर में। तो चलो गणेश भगवान ला दिखात हूँ। अभी पूजा होवत रहिसे, पूजा होइस हे जस्ट मैं आ हूँ, आरती होवत हे। जय बोलो गणेश भगवान की, लंबोदर महाराज की, मूसक सवारी की। आओ पाओ पाओ गजानन, प्रेम से प्रसादे पाओ। आओ पाओ पाओ गजानन, प्रेम से प्रसादे पाओ। उत्तर दक्षिण पूरब पश्चिम चारों दिशा से जल्दी मोला जाना है घर, काबर कि अउ योग क्लास है, वहाँ पे भी जाना है। ए भाई मन ह मोला रास्ता बतात हे। ए भाई मन ह बीच रास्ता में मोला मिलिस हे अउ मैं पूछे हूँ रास्ता ला, मोला नवापारा जाना है अइसे कहिके, त ओमन किहिस चलो मैं ह बता देथों अइसे कहिके, पूरा मतलब मेन रास्ता तक बताइस मोला, जहाँ तक भटकों ना मैं ह। सिन्हा होटल एवं चाय कॉफी सेंटर। अभी बीच में एक होटल में रुके हूँ, थोड़ा से नाश्ता खाया जाए। 10 रुपए का अतना कन पकौड़ा दे दिस, मतलब 20-30 रुपए के लायक। देख सकते हो अभी गरम गरम बनत हे, बढ़िया। थोड़ा बहुत नाश्ता वास्ता हो चुके हे, अब घर चलथन। श्री रावतपुरा सरकार संस्थान वाला जो कॉलेज है ओकरे पास है यहाँ। संझा के बेरा घर में। ये दे। आज योग क्लास के पैसा मिलिस हे। कतना है बता तो। दू झन ला सिखाओ तेकर हरे एक महीना के। आज मैं साक्षी ला मिठाई गिफ्ट करत हूँ। साक्षी वो दिन कहे रहिस हे, "भैया, मोला मिठाई खवा बर लेगबे।" तब मैं कहेंव, "ठीक है बच्चा, आपके लिए मिठाई लाया जाएगा, खोलो और खाए के देखो।" लड्डू है मोतीचूर का और पेड़ा भी है। दबाए हों तेकर सेती वो दब गे भाई, उसने नहीं दबाए हों। खा के देखना, जल्दी खाना बच्चा, लंबा वीडियो बनत हे। अउ दूसरा मिठाई भी खा के देख, कैसे हे तेला। कैसे हे तेला बोल के बता भाई, ताकि ऑडियंस मन कहा है। मुझे कब पता चले ना फिर। अच्छा लगा। ठीक है ना? बताओ, भैया हो तो कैसा हो? सीजी के पारस के जैसा। दे दो, पाँव पर ले, योग के पैसा मिले। पहली सैलरी। पहली सैलरी नो हरे। अच्छा, राखी गाँव गे रिहिस तिहाँ के? नहीं, वहाँ नो हरे, नीचे जो जात हरे। हाँ। 3 बजे मैं आ चुके रहे हूँ, पहुँच चुके रहे हूँ घर में। ओकर बाद फिर मैं थोड़ा देर बाद खाना वगैरह खाऊँ, योग क्लास गए हूँ, योग क्लास गए हूँ। और आज योग क्लास के पेमेंट भी मिल गई, सैलरी नो हरे, मतलब पेमेंट हरे। तो आप मन देखे भी हो अभी चाची ला पाला जो देवत रहे वही वाला। और अभी फाइनली बज गए 7:30, भोजन करे के फिर से समय हो चुके हे। कोन हरे कमेंट करत, जैसे घर में खाए पिए मिलथे कि नहीं मिले, बाहर में खावत रहता जैसे कहते। मिलथे, मैं बनाथों खाना। अरे भाई, घर के शूटिंग नहीं करन, बस वही बात हरे। और बाहर बाहर का शूटिंग कर देथन जी, तो आदमी ला ऐसे लगथे कि खाली बाहर में खात रथे, वैसे नहीं हो भाई। बाहर के खाना से पेट नहीं भरे, सिर्फ स्वाद बस, मन भरथे बस, ठीक है, लेकिन पेट तो घर के खाना से ही भरथे। देखो अभी जो है गोभी बने हे, साक्षी बहुत बढ़िया सब्जी बनाथे। बहुत सारे आदमी मन ह ऐसे हे जेकर जीवन में ना पूरा दुख ही दुख हे। काबर? रोगे के कारण। कोई भी एक बीमारी हो गए, चाहे कुछ भी बड़े बीमारी, जेकर कारण ओकर मतलब पूरा लाइफस्टाइल प्रभावित हो गए, ओकर पूरा जीवन प्रभावित हो गए। कोई कोई ऐसे हो गए, कोई ह मतलब काकरो आँखी काम नहीं करत, काकरो दिमाग काम नहीं करत, कोई लकवा मार दिस, कोई कुछ हो गए, कोई कुछ हो गए, कोई ला स्किन के प्रॉब्लम हो गए, काकरो लइकच नहीं होवत हे मतलब बीमारी के कारण, है ना। तो कोई भी आदमी ला कुछ भी समस्या है, ये ओकर कारण मतलब पूरा ओकर जीवन प्रभावित हो गए। तो आप मन ला भी यदि कुछ भी समस्या है तो मोला कमेंट करके बताओ, आप मन मोर से संपर्क कर सकथो। अगर आप मन राजिम के आसपास में रथो तो जैसे आज मैं योग सिखावे गे रहे हूँ, वैसने मैं आप मन के घर में आके भी योग सिखा सकथो। और नहीं बनही, ज़्यादा दूर हो, त मैं यूट्यूब के माध्यम से, वीडियो के माध्यम से भी आप मन ला आपके अनुसार, आप मन ला जो जरूरत है ओकर अनुसार मैं योग सिखा सकथों, जेकर से आप मन के जो भी समस्या है वो दूर हो जाही। फॉर एग्जांपल, मोला खुद बचपन में बहुत ज़्यादा एलर्जी के प्रॉब्लम रहिस हे, धूल धुआं के संपर्क में आए से तुरंत सर्दी हो जाए, तो मैं योग करे हूँ और मैं 6 महीना लगिस ठीक होए में, तो मैं 6 महीने में ठीक हो गया हूँ। ओकर बाद करतेच रहूँ, करतेच रहूँ और एकर कारण फिर मैं बड़े होके योग जो है ट्रेनर बन गया हूँ। बाद में हरिद्वार वगैरह भी गे रहे हूँ मैं, पतंजलि योगपीठ हरिद्वार, स्वामी रामदेव जी महाराज के आश्रम में रहे हूँ 3 साल। तो आप मन ला कुछ भी समस्या है तो मोला कमेंट करके ज़रूर बताहू, काबर कि आप मन के दुख पीरा मोर दुख पीरा हरे। योग क्लास बर डायरेक्टली आप मन मोर से कांटेक्ट कर सकथो। मोर नंबर है 9111193541। ये नंबर में आप मन कॉल कर सकथो, लेकिन ओकर पहली आप मन ह व्हाट्सएप में मैसेज कर दो या फिर एसएमएस कर दो कि आप मन के नाम का हरे, कोन हरो, कहाँ से हरो, ऐसे थोड़ा बहुत। आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक कर दो, कमेंट कर दो, अपन स्टेटस में शेयर कर दो और ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखना है त सीजी के पारस ला सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।